राम राम जी आप सब नै। आज मैं आपको धन्नो ताई की कहाणी सुणाऊंगी। सच्ची कहाणी है या बिल्कुल। धन्नो ताई की छोटी सी उम्र में शादी होगी थी, और शादी भी इस अकड़ू के साथ हुई जो बिल्कुल अकड़ू, जिद्दी, अड़ियल और मार धाड़ भी करया करै था, मार पिटाई करै था। बस अपणी बात नै सच्ची बणा दे था, झूठी बात की भी सच्ची बणा ले था। मतलब ज्यादा ए अड़ियल जिद्दी आदमी था, उस गेला होगी। तो के होया, उसके पहले उसकी शादी होगी धन्नो की, फिर 2-4 साल पीछे उसका भाई की शादी थी। भाई की शादी थी तो भाई की शादी में आगी वा। छोटे छोटे दो बच्चे थे उस पर, धन्नो ताई पे। भाई की शादी में आगी तो गेला वो धन्नो ताई का घर आला आ गया। आ गया तो बरात में चढ़ गया। बरात में जाए पीछे, जो साले की बरात में गया, अगल्यां के घर जाए पीछे उसने लड़ाई झगड़ा कर लिया उड़ै। तो लड़ाई झगड़ा, लुगाई लुगाइयां तो वे सीटणे साटणे दिया करें, गीत गाया करें ब्याह के। उस टाइम उसने कुछ उल्टा सीधा बोल दिया उनतै, तो लड़ाई होगी उनकी खूब। लड़ाई होगी तो उसका जो धन्नो ताई का बाबू था और काके ताऊ थे जो, उनने कहा कि भाई या तेरी गलत बात है, यूं नी करया करदे, तने यूं क्यों कर दिया, या गलत बोल्या तू, तने करना नी चाहिए था, लड़ाई कर दिया। तो वे थोड़े गुस्से में हो गए। तो वो जिद्दी था ये, उसकी तो फिर वो जो उसने करया, उसी की सच्ची बात कहवेगा वो, तो उसी ने सच बना दे था। अपना जिद में आके ना, सब तै पहला वो घर आ गया बरात में तै। घर आके अर धन्नो ताई थी जो, उस तै कहण लग गया, भाई आज के बाद या तो तू मेरे साथ चल, अर आज के बाद तू इस घर में पैर नहीं टेकेगी। पैर टेकेगी मेरा, मैं मर जूंगा नी, मेरे मरने के बाद आवेगी इस घर में। मेरे साथ चलना है तो ये भी चल, और नहीं चलना तो ये उरे रो, फिर नहीं आ जाएगी मेरे घर में। तो धन्नो ताई तो दुविधा में फंस गई, भाई मैं के करूँ, जब नहीं तो जाऊँ तो मेरे छोटे छोटे बालक हैं, इनकी बिरान माटी हो जाएगी, और जब उरे रहूँ तो ये के बेरा मन्ने भी नहीं राखै, मेरे बालकां ने भी नहीं राखै। थोड़े बहुत दिन पीछे कह देंगे तेरा ब्याह करांगे हटकै। भाई मैं के करूँ इबे? तो फंस गई बेचारी दुविधा में। तो फिर आखिर में बोली उसतै, अक चल मैं तेरी गेले चालूँ हूँ। अपना वा भी ठा के अपना गठड़ी होया करें थी पहले तो, झोले, बैग बुग तो ये बाद में चले, गठड़ी गुठड़ी होया करें थी। अपनी गठड़ी ठा के बेचारी चल पड़ी। चल पड़ी तो उसने हो गए फिर 32 साल हो गए अपना घर आई धन्नो ताई ने। 32 साल पीछे फिर आई है वो धन्नो ताई अपना घर। तो 32 साल हो गए, 32 साल में उसकी माँ भी गुजर गई, उसका बाबू भी गुजर गया। तो उस टाइम भी नहीं आने दी उस अड़ियल जिद्दी आदमी ने। भाई मेरा मरा मुँह देखेगी जै तू अपना पीर चली गई तो। अपना फिर क्या होया, 32 साल हो गए, 31, 31.5 साल होए थे तो धन्नो ताई का घर आला गुजर गया। हो गए फिर पूरे 32 साल, 6 महीने हो गए, उसकी छमाई छमोई होगी, सब कुछ हो गया। ना वे उसके पीर आले आए कोई भी। धन्नो ताई का घर आला गुजरा जिस टाइम, उनने भी यूं गुस्सा हो गया, भाई इतने दिन हो गए, म्हारे आंदी नहीं जांदी नहीं। और उसका भी बेचारी का कसूर कुछ नहीं, वा तो बस सिर्फ न्यू फंस गई, अगर मैं घर में रहूँगी तो मेरी दूसरी शादी कर देंगे, मेरे बालकां की बिरान माटी होवेगी। अपने बालकां के चक्कर में वा चली गई उस आदमी के धोरै, गेला चली गई, भाई चल मन्ने अपना घर चलाना है अपना। ना फिर भाई ने, भाभी ने, भतीजा ने, किसी ने भी जाके न्यू नहीं देख्या, भाई वो इतना अड़ियल जिद्दी है, मार पिटाई भी करे हो, और कम तै कम अपनी बहन का हम जाके पता तो कर लें, वा ठीक है कि ना है। कदी त्योहार ने, बार ने, कदी कोई नहीं गया। जो उसके माँ बाप थे, वो भी मर गए दोनों, माँ भी और बाप भी दोनों मर गए। तो फिर उसका के होया, वो भी मर लिया। हो गए पूरे 32 साल उसने। अपने बहू बेटियां तै लागी कहण, बेटी तै, बेटी भी ब्याह दी, बेटा भी ब्याह दिया, पोता पोती हो गए। अपने बहू बेटियां तै लागी कहण, बेटा मेरा इब घरां जाण नै जी करे है। कि माँ चली जा, कोई बात नहीं, जाया, जी करे तो तेरा, क्यूं तो कोनी आंदे। बोला, बेटा ना आण दे उननै, रुए भी के करण ना आवे, इस अड़ियल जिद्दी धोरै मन्नै बेरा मैं क्यूकर रही हूँ, मेरा जी करे है, अक चली जा। अपना चल पड़ी। धन्नो ताई तो खूब सपने देख रही, मेरा परिवार न मिलूंगी, मेरा गाम की औरतां नै, आदमियां नै, बाळकां नै, सब नै मिलूंगी, मेरा गाम देखूंगी, मेरा गाम की गळी देखूंगी। भाई खुश हो री वा तो, बहुत सपने देख री अपणे मन में। अपणा गई, जाकै बस में तै उतरी अड्डे पै, बैठ कर उसनै तो अपणे गाम की माटी ठा कै वा लाई माथा कै, भाई मेरे गाम में आगी मैं। खुश होई अपणा गाम में जाकै वा। फेर आगै चली तो उसनै नीम के बड़के पेड़ होया करें थे, भारी भारी से, उस पै वे झूल्या करें थे। छोटे बाळक होवैं थे जिस टाइम, फिर वा थोड़ी बड़ी होगी उस टाइम भी, मतलब उस पै कभी वो टाइम याद आ गया उसका कि भई ये वही पेड़ है, ये नीम अर बड़, भाई इन पै हम झूला घाल कै झूल्या करां थे, मेरा बचपन यहीं गुजर्या है। जुणसी जुणसी चीज दिखै उसनै, वा बहुत खुश होंदी गई। अपणे आगै ही कुआ दिख गया उसनै, कुआ पै नै भी देख कै बहुत खुश होई। अक भाई इस कुआ पै तो मेरी माँ और मैं, मेरी सहेली होया करें थी जो, हम सारी इस पै तै पाणी लेण आया करां थे, वही कुआ है यू। फेर आगै गई तो उसनै, पहलां थोड़े कच्चे मकान होया करें थे, इब तो कोठी बंगले बण रहे हैं सबकै। पहले गळियां इतनी नी होवैं थी, कच्ची ए गळी होवैं थी, एक आधी बणी होई थी ईंटां की, इतनी बजरी बाजरी की नी होवैं थी। इब तो बजरी की भी बण रही है गामां में, और ये दूसरी भी टाइल आ रही है ब्लॉक आळी। अपणे वो सब कुछ उसनै तो बदल्या बदल्या दिख्या। गाळ तो वही थी सारी, फिर भी बदल तो रह्या था सारा कुछ। पहले तो बड़े बड़े प्लाट खुले पड़े थे सबके, इब बाहर जाजा बणा लिए तो थोड़ा बदलाव आ रहा है, पिछाण में नी आंदा अपणा गाम भी जावां हैं तो। अर बेचारी नै उसनै तो 32 साल हो गए, एक साल के बाद ही अदला बदली होई पावै हर बार। अपणे जाकै देख्या तो अपणा घर चली गई वा। घर चली गई तो बड़ा भाई बैठ्या उसका। बड़ा भाई नै बोली वा अपणा उसका नाम लेकै नै, अक भाई बोल्या, इब के लेण आगी तू, इब क्यूँ आई, के मतलब है तेरा उरै आण का, किस लालच में आई है? उसतै अच्छी बुरी लग ग्या वो कहण। तो धन्नो ताई बेचारी फिर भी यूँ करेगी, भाई मेरा कसूर नी है, मेरा कसूर नी था, अर इसमें मेरा तो कोई भी कसूर नी था जो तम इतना बड़ा बवाल बणा रह्या तू भी। न्यू कही, क्यूँ आई तू? माँ मरी जब नी आई, बाबू मरे जब नी आई। न्यू कहा, भाई तमनै बताया नी मेरे तै। Our new बताओ, मैं इस राक्षस कै धोरै 32 साल रह ली, तो तमनै मेरा हालचाल भी नी जाकै पूछ्या, भाई मैं क्यूकर रह री हूँ उसकै धोरै? जो इतना अड़ियल जिद्दी था वो इंसान, तमनै एक बार भी त्योहार नै, बार नै, मेरी कोथळी, सीधे कुछ भी नी लेण कै नी आए रे तम। तमनै अपणी बहन तै न्यू भी नी आया अक भाई वो आदमी पिट्टै भी है, मार धाड़ भी करै है, भाई कम तै कम अपणी बाहण का, अपणे भाणजा भाणजी का कुछ तो ख्याल कर दे तम, तम भी नी आए। मेरा तो कसूर नी था इसमें कुछ भी, मैं तो के करूँ, अपणा घर चलाण की मारी नै उसकै गेल लागणा पड़्या। अपणा उसका तो गुस्सा हो रहा था भाई कै, तो फिर वा तो खुश होकै नै अपणे भतीजा भतीजियां खातर भाई खूब सारी चीज लेकै गई। अक मैं घणे दिनां में जाऊंगी, मेरे भतीजा भतीजी बड़े बड़े हो गए होंगे, अर जाकै देखूंगी। अपणे कहण लगी, भाई ठीक है, मन्नै गलती कर दी, मैं आगी, अर भाई मैं चालूँ हूँ, आज पाछै नी आऊँगी थारै। अपणा यूँ कह कै फिर उसनै के कर्या, जाकै नै फिर इतणे में छोटा भाई आ गया और वे भाभी भतीजे सारे इकट्ठे हो गए। सारे इकट्ठे हो गए तो के कर्या उसनै, फिर सारे कहण लग गए, बुआ आएगी, बुआ आएगी। भाई छोटा भी कहण लग गया, भतीजा भतीजी थे जो, छोटा भाई कहण लग गया, बेबे कोई बात नी, अर म्हारी भी गलती है इसमें, तेरी गलती नी है। भाई मैं क्यूकर आऊँ, जब इसा राक्षस था वो, तो हमनै बेरा था, मैं ब्याह माँ बाप नै इसा राक्षस कर राखी थी, तो मैं के करूँ? अक अच्छा भाई, फेर उननै मान लिया बात, भाई तेरी कोई गलती नी थी। अर जब मेरे तै उसनै न्यू कह दिया, भाई मेरा मरा मुँह देखेगी तू, चाहे दोबारा तन्नै इस घर में वो पाँ टेक दिया, तो मैं के करूँ? तमनै भी आकै कोई वो नी कर्या, तम भी राजी नी हुए थे सारे। अपणे फिर उननै अपणी गलती मानी सारयां नै। अर धन्नो ताई की खूब आ बैठ करी, और फिर धन्नो ताई कै सारे चिपट कर रोण लग गए, भाई म्हारे पै गलती होगी, गलती होगी। फिर वा 10 दिन, 20 दिन रुकी, रोकी उननै, अक भाई इब ना जा। फिर उसकै गेल्या आणा जाणा कर्या फिर उननै। फिर वा इब उसनै ठीक ढंग तै बुलावैं बेचारी नै। वो अपणा घर भी आवै है, जावै है, अर सारे ठीक रहवैं उसकै गेल्या, बुलावैं चलावैं हैं। और बताइयो आपनै या कहाणी किसी लागी। और ये ऐसी ऐसी तो बातें आस पड़ोस में बणी रहे हैं खासकर। बताइयो आपनै किसी लागी।